बड़िया आवाज़ा दुनिया तुसीं सुनिया होणगियां हाँ जी ते कुछ आवाज़ा तुहानूं मैं सुना के पेश करना उन्हां ते गौर कीता जाए। जानवर मरिया हुंदा कुत्ते खाने ना पुछदे की भाल। जानवर मरिया हुंदा कुत्ते खाने ने ना पुछदे की भाल किवें पुछदियां ने लोग कुत्ते की जवाब देते हैं बुफ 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 यानी कि मुफ्त। एक छोटा जिहा कतूरा हुंदा हड्डी लैके साइड ते तुर जांदा वड्डा कुत्ता कोल आंदा छोटा कुत्ता घूर के की कहंदा हुण वड्डे कुत्ते ने हड्डी खोली ओह अग्गों की करदा जी मुंडा कुत्ता वटा मारदा ते कुत्ता ही करदा डंगरां दा बाड़ा हुंदा अंदर बाबा डंगर बज्जे हुंदे ने मझ नूं प्यास लगी है पानी किवें मंगदी एक साइड ते गां बची हुंदी है ओह अम्मा नूं आवाज़ां मारदी ओह कहंदी एक साइड ते भेडू बज्जा हुंदा अब्बे नूं आवाज़ां मारदा ओह कहंदा अब्बे अब्बे। एक लेले नूं घोटू आया हुंदा दी आवाज़ वखरी निकलदी ओह कहंदा कुकड़ी अंडा दे के बाहर आंदी है दसदी अंडा दिता किवें दसदी इन्नी देर च कुक्कड़ सुन के आ जांदा कुक्कड़ की कहंदा दो बिल्लियां बनेरे ते बैठियां होंदियां दो बिल्लियां बनेरे ते बैठियां होंदियां थल्ले दुद्ध वाली देश की पई है बिल्ली कोल जांदी दूजी कोल आंदी दोवां दी आपस च लड़ाई किवें हुंदी है वेखो जी हुण उत्ते ठहर जाओ कवे लंघ लेना ऐ उत्ते कवा एक भी नहीं हुण ते हुण तुहाडे सामने हज़ारां कवे आणगे किवें आंदे ने हुण तुहानूं दस्सने
ਲਓ ਜੀ ਲੋ ਜੀ ਐਸ ਕਾਂ ਤੁਹਾਡੇ ਮਾਰੀ ਕਾਂ ਉਹ ਪਰ ਦਰਖਤ ਉਹ ਫਨਕਾਰ ਵਾਲ ਤੇ ਮਾਰ ਕੇ ਕਾਂ ਕਰਦੇ ਆ ਪਤਾ ਲੱਗੇ ਨਾ ਕਾਏ ਯਾਰ ਅਜੀਬ ਹੀ ਇਹੋ ਜਾ ਮੈਨੂੰ ਚਲੋ ਜੀ ਹੋ ਗਿਆ ਹੁਣ ਦੋ ਖੋਤੇ ਪੈਲੀ ਚ ਝੁਕਦੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਧਰੋਂ ਖੋਤੀ ਰੇੜੀ ਆਂਦੀ ਖੋਤੇ ਬਾਦ ਵੇਖ ਕੇ ਖੋਤੇ ਕੀ ਕਰਦੇ ਹਨ